अब कटल प्याज के एकरा पे ऐसे डाले के बा और फिर तनी तेल। थोड़ा अदरक और जीरा डालबे ना तो और भी टेस्टी लगी। हाँ? जरूरत ना है। वासु का बा? हमरा खातिर एगो एक डोसा। इला ना। अरे सबके खातिर बनाओ तड़ा ना, ऐसे हम कहनी है। ऑर्डर लेवे खातिर कोनो होटल खोल लेवानी का? वैसे भी तो बनाओ तड़ा ना। बनावत नहीं की, कैसे बनावल जाला ई सिखावतानी। 10 दिन बाद प्रिया के शादी बा, ओकरा डोसा बनावल सिखावतानी। हाँ 10 दिन में शादी बा और अभी डोसा बनाल सीखा ताड़ू। ऐसा लोग के वजह से ही करी पॉइंट चमका था और सुई के वजह से स्विंग करा ताड़न। देखला हमनी के जैसन लोग के वजह से कितना लोग जी रहल बाड़े। अच्छा तो ई समझ ताड़ू तू कितना भी सिखाला वासु, ई लोग खाली खाए जाने ले बनावे ना। तो हमनी के कहा तारा देखा जा तो कैसन पत्नी मिली जेके कॉफी बनाए भी ना आई। कॉफी ही का है ना एक खातिर गरम पानी कपड़ा तो कायम करे ना आई तो हर बीवी के ये हमार श्राप है। ऐसा हुई श्राप देवे खातिर लाइफ में वाइफ नाम के चैप्टर होवे के चाहिए ना। बेवकूफ। ए भाई तू साइड में बैठबा। काहे? अरे तू सामने बैठबा तो वो लड़की दिखाई ना दी। लड़की? ठीक बा भाई, लागल रहा। चला भाई। थैंक यू भाई। एक्सक्यूज मी, ई कौना खातिर बा? अरे तू ठीक बाड़ू? ओके। Anyway, I'm Shri from Hyderabad. ओ हैदराबाद से हम प्रवीण, ई श्रीनिवास। हाय। और ई प्रिया। तू भी हाय बोला ना। हाय आई एम गुज्जी। Hi, Guji. Okay, I'll see you later. बाय। ए बिल कितना भेल बा? काहे बताई? अरे बताई ना। काहे तू बिल भरबू का? अभी लड़की दोस्त बन गई बिया ना तो डिस्काउंट मिली ना। डिस्काउंट? 4 बर्गर 3 सैंडविच 2 पिज्जा एगो मिल्क शेक पार्सल करवा लेत बानी। इतना सब कुछ ऑन द वे में खाए खातिर यार। श्री का सोचलू हमार प्रपोजल के बारे में? यार ये वाला मंगा लिखा। प्यार एगो व्यक्तिगत फैसला है पर शादी के फैसला परिवार लेवेला। एक बार तू एक्सेप्ट कर ला, हम सबके कन्विंस कर ले। पहले तू ओके कन्विंस करा। के? और कितना लोग के बोलबा ई डायलॉग इडियट। ए प्रिया रुका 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 रुका, हमारी बात सुनो। ए, रुका, रुका, प्रिया। चल जाए। चल मेरे जोकर लगेज हमरा सर पे। ए हाँ? ए काहे खातिर? प्रॉब्लम के हैंडल करे के स्मार्टनेस खातिर। बाय। बाय। गुड मॉर्निंग मैम। शांति, हम ऑफिस पहुंच गए नहीं, अब अंदर जा सके नहीं। ऑफिस के अंदर आ गए नहीं, लंच टाइम में फोन करब। ओके? जरूरत नहीं खे कहे कि हम करब आंसर कर लिया। ठीक बा। का बे फोन पर तो शांति रहे ना। ई वीडियो कॉल इन्वेंट करे वालन के दरअसल मार देवे के चाही। शांति भंग हो गइल बा हमार। ओह माय गॉड, का जबरदस्त देखात बाड़ू। ई ड्रेस में का लग रहल बाड़ू। पहले कॉल तो कट करा। हाँ, तोर काम के वजह से ही तोर शांति तोरा पे शक करे ले। शक करे दा यार, ई कॉमन बा। ई बीवी लोग ना लैंडलाइन के जैसन होकेली, एक ही जगह रहेली। बाकी ई लोग मोबाइल बाड़ी। जब हमनी बाहर रहे नहीं तो मोबाइल ही हमनी के काम आवेला ना। हाँ? हे बासु। हाय। हाँ वासु सर तो हर डिजाइन गूगल सेलेक्ट कर लेलस। थैंक यू सर। थैंक यू सो मच। हमनी के एक प्रोजेक्ट पे बहुत जल्दी काम करल जाई और तोरा का बहुत जल्दी हैदराबाद जाए के पड़ी। थैंक यू सर। थैंक यू सो मच। थैंक यू। अच्छा मुबारक होके बेटा। माँ जानकी, पद्मा, बासु के प्रमोशन मिलल बा। वो हैदराबाद आ रहल बा। बात करी। हाँ बेटा, तो हर पापा सच कर हल बाड़न का। तू हैदराबाद आ रहल बाड़ा? हाँ दादी, एक बार आ जाई तो हर वीकेंड आपके लगे। कब आ रहल बाड़ा बेटा? प्रिया के शादी बना ओकरा बाद आई। अच्छा चल अंदर मां की बात करके बा। हमके भी बात करके करके बात करब तो ना चली। स्पीकर ऑन कर। हाँ ये सही रही। बहुत खुशी हो रहल बा। सुना ताकि प्रमोशन पे प्रमोशन मिल रहल बा। अब तो ग्रैंड पार्टी देवे के होखी। आवते ही दे दे। ठीक बा, हमरा बहुत काम बा, बाद में बात करब। बाय बाय। ये हैदराबाद आ रहल बा ना, आते ही एकर शादी करवा दिहल जा। ई कहा शादी के बात करत रहुआ हमरा तरफ कहे देखा तानी। हमरा बेटा में का कमी बा? तो हमरा में का कमी बा? ऑलरेडी कोस्टा के बेटा लाइन में खड़ा बा। ओह थैंक यू। वेलकम। ई वासु के प्रमोशन की खुशी में हाँ या ओकरे आवे की?
पहले ही मिट्टी के एग्जामिन करे खातिर लैब में भेजा। भेज दे, पर पहले तो ये बतावा कि तू अपना मन के बाद अब वासु से करबू की ना। उहे दिन के इंतजार करता नहीं जब वो हमारा सामने आई, तब ओकरा से कह दे। ए, इतना शोर काहे मचावत रहला? और ये हथौड़ा कोनो खातिर? ओ टूलेट बोर्ड लगे ले बानी। टूलेट केकरा खातिर? तू ते हैदराबाद जाता रहा। हाँ, प्रिया शादी करके अपन ससुराल चल जाए, हमार कहा होखी। बुज्जी तो बाड़ी ना। बात ही बा कि बेंज और बुज्जी के ज्यादा दिन मेंटेन ना कर सके नहीं। और तोरा तो एक बात मालूम ही नहीं खे, वो सवेरे 5 बजे उठ जाली यार। का? 2 आलू पराठास एंड सम एक्स्ट्रा। ये समय फोन पर के बा? भूख लागल बा ना, इसे फोन करके मंगवा रहल बानी। समझ नहीं के रहल बाड़ो। ई ते हालत बा, सवेरे 5 बजे फूड ऑर्डर करे ले, अब समझ ला तू। वैसे खाए में इतना पागलपन काहे बा ओकरा के? खाए खातिर दोबारा जन्म लेवे वाली बकासुर बिया हो ना ना, बकासुर ही बिया हो। ओकरा अकेले बर्दाश्त के मुश्किल बा, क्यों साथ में चाहिए। आ गली का कब के? बता ना सकत रहला तू। कहानी सुनावत रहला ना, ई खातिर डिस्टर्ब ना कइयो। पिज्जा आ गइल। ए हंसना। थैंक्स। हे, आप ही पिज्जा डिलीवरी? पार्ट टाइम जॉब। ओह, बाहर टूलेट बोर्ड लागल बा। हाँ हाँ। बाती बा कि वासु हैदराबाद जा रहल बा। प्रिया शादी के बाद ससुराल चल जाई तो रूम शेयरिंग खातिर। ओ तो का हम ज्वाइन कर सके नहीं? लेकिन काहे? आपके घर में कोनो इशू बा का? ओ दिन जो लड़का कॉफी शॉप में प्रपोज कैले रहे, वो हमरा ओनर की कजिन बा, तो अब हम थोड़ा अनकंफर्टेबल समझ गए नहीं। जौन भाई ओकरा से वो बहुत हार्ड भइल और वो कजिन के कह के रूम खाली करे खातिर कह दिलस, ई है ना? ओके, डन, शिफ्ट हो जाएं। सीरियसली? वैसे आप फैमिली डिटेल्स ना बताई नहीं। आपके पिताजी? हम बताओ नहीं। तारा कैसे हमके पता? सब पता बा। परमानेंट जॉब कॉफी डे में, पार्ट टाइम जॉब पिज्जा हट में करा ताड़ी। तो मतलब ई भइल की मिडिल क्लास फैमिली से होई है। अब इनकर फादर कोनो प्राइवेट कंपनी में छोट मोट जॉब करत होखियन। सवेरे सिटी बस में चढ़ के मेहनत करके ऑफिस जात होखियन। अब मिडिल क्लास मम्मी रसोई के काम करत, घर के काम करत करत दिन गुजार देत होखियन। वैसे ई सब तोरा के कैसे पता? हम भी तो एमसीए बानी। एमसीए? मिडिल क्लास हवारा। ओके। अच्छा इला जूस हाँ बोली। ना ना ना। हाय श्री, कैसन बाड़ू बेटा? ठीक बानी माँ, रवा कैसे बानी? हमू ठीक बानी माँ। नया घर में शिफ्ट हो गई बानी। सब ठीक बाना बेटा? हाँ सब ठीक बा माँ। पापा कैसे बाड़न? हमेशा के तरह बिजी बाड़न। So this year, our company growth increased to 20% and share value up to 40%. रहुआ सब सेटिस्फाई बानी? Yes, sir. बाकी हम नहीं खे। बिजनेस बढ़ता, शेयर बढ़ रहा बा, देयर इज अ लॉट ऑफ डेवलपमेंट, स्टिल आई एम नॉट सेटिस्फाइड। रहुआ के पता बा कि इंडिया में कितना भी मल्टी मिलियनेयर काहे ना होखे, टाटा बिरला इनकरा ही नाम सब केहू काहे जानेला। उनकरा प्रोडक्ट्स गवर्नमेंट तक ज्यादा पहुंच रहल बा। बहुत सही। अबले आरके के खाली इंडस्ट्रियल सर्कल के लोग ही जानत रहा, बाकी अब जौन प्रोजेक्ट हम करे वाला बानी ओकरा से हर घर में हमार नाम होगी। अगर ये बात के हम सिंपली कहीं तो हर घर में हम मौजूद रहब। आरके ग्रुप ऑफ कंपनीज अब वाईफाई से संबंधित राउटर बिजनेस में एंटर होके वाला बा। फ्यूचर में बिना वाइफ के घर हो सकेला, वाईफाई के बिना नहीं हो सकेला। नो आई एम नॉट जोकिंग, आई एम सीरियस। अगर इंटरनेट चाहिए तो राउटर भी चाहिए। मोहन राव, सेंट्रल मिनिस्टर के फोन लगावा, हमरा के उनसे बात करे के बा। प्रोजेक्ट के बहुत जल्दी शुरू कर जा। मीटिंग इज ओवर। थैंक यू। थैंक यू। हमार बेटी के शादी बा। ओह वेरी गुड। कहाँ? गोवा में। बैठी। गोवा में? हाँ, डेस्टिनेशन वेडिंग। 5 दिन पहले ही हमार और हमार दामाद के फैमिली एक के साथ जा रहल बनी जा। तू अपन फैमिली के साथ आ जा। आर यू मैड?
शादी खातिर 5 दिन वेस्ट करबा? भाई हमारे इकलौती बेटी के भी आबा हबू जैसन चाहिए हम वैसने करब ना। व्हाट इज दिस मिस्टर राव? शादी लाइफ में बस एगो इवेंट है। रउआ जोन अपन 5 दिन स्पेंड करब अपन बिजनेस पे करी। राउर बिजनेस के प्रोग्रेस होगी, सोसाइटी में राउर नाम बढ़ी, यू नो। देखा हमने दोनों काफी पुरान बिजनेस पार्टनर्स बनी, तू ओजा जरूर रही। आई एम सॉरी मिस्टर राव, रउआ हमरा से पैसा मांगी, शेयर मांगी, जायदाद मांगी, नहीं सोचब, बट हमार टाइम मत मांगी, बिकॉज टाइम इज वन थिंग विच नेवर कम्स बैक। यू कैन गो नाउ। ओके। या मिनिस्टर से बात करावा। वासु, या डिनर तैयार बा। ओके आओ तानी। ठीक बता दी, कल सवेरे फोन करब। बाय। का हो गल गुड नाइट कह के? या फोन पे के रहे गर्लफ्रेंड? हाँ, वासु अब तक क्यों के गर्लफ्रेंड नहीं के बनावले, ऊ जगह एकदम खाली बा। ए मुंह बंद कर, फैमिली कॉल। वासु के सुबह उठा थी, घर कल करके गुड मॉर्निंग और रात के गुड नाइट कह के आदत बा। डेली कहनी। हमनी उनकरा से दूर रह के भी उनके दिल के करीब रहे। सवेरे गुड मॉर्निंग कह देनी तो सोचेलन कि हमनी के दिन के शुरुआत खुशी से भइल। गुड नाइट कह देनी तो सोचेलन कि दिन खुशी से गुजार देनी। एरा गैरा लोग के व्हाट्सएप पे, फेसबुक पे गुड नाइट गुड मॉर्निंग कहे ली ना, ई तो आपन लोग बाड़े, कहे के तो बनेला, अच्छा लागेला। हाय माँ, गुड नाइट। गुड नाइट का भइल? आज सूरज कोनो और दिशा में निकलल बा का? कई लोगन के व्हाट्सएप, फेसबुक पे गुड मॉर्निंग गुड नाइट कहे नहीं ना, तो रउआ के कहे में का गलत है? पापा के फोन दी देता नहीं तो एकरा के जब भी ई कबा डिवोर्स डॉक्यूमेंट डेड, लॉयर हैज सेंड इट। कहले कि सिद्धू के एक्सपेक्टेशन के बिना डिवोर्स इज नॉट पॉसिबल। उ नहीं के मान रहल बा। का चाहिए ओकरा? आई डोंट नो। ओकरा समझावला पे भी समझ में नहीं ख्या रहल बा कि तू ओकरा साथ नहीं के रह सकेलू। श्री हाँ रउआ से बात करे चाहती है। हाँ हेलो। हाय पापा, गुड नाइट। हाँ बेटा गुड नाइट। बाय। सुना, तू दोबारा अपने लॉयर के फोन करा, पूछा ओकरा से होगी कि ना ता हम सीनियर लॉयर के अपॉइंट करें। ओके। देखा था नहीं डिवोर्स कैसे ना होगी। Okay. इडियट कहीं के। सिद्धू अगर काव्या के साथे रह चाहता तो गलत काबा, एक बार ओकरा तरफ से भी सोच के देखी ना। मम्मी, शादी के 1 साल बाद ही पता चल गल रहे कि साथ में ना रह सकेनी। प्लीज काव्या, कबो कबो एक दूसरा के समझे में 1 साल से ज्यादा समय लग सकेला। एक बार सोच के देखा। जे पसंद नहीं खे ओकरा साथ निभावल ना जा सकेला, चाहे वो शादी होखे या फिर बिजनेस। ना, हमार हम टाइम वेस्ट मत करा प्लीज। प्लीज कैरी ऑन। गुड मॉर्निंग। गुड मॉर्निंग। कॉफी बहुत बढ़िया रहे, थैंक्स। यू वेलकम। तू रोज योगा करेलू? हाँ करे के भी चाहिए यार, वैसे भी मिडिल क्लास के बाड़ी। अगर कोनो हेल्थ इशू हो गई तो हॉस्पिटल वाले सारा जायदाद लूट लिहन। अरे प्रिया, वो फोन छोड़ा, ऑफिस ना चले के बका। सबके व्हाट्सएप पे शादी की इनविटेशन भेजा तानी। आज हम ना आई। ओके। का भाई बेटी, फोन तो ऐसे पढ़ल बाड़ू जैसे किताब हो के। वासु के फ्रेंड प्रिया के शादी बा पापा, व्हाट्सएप पे इनविटेशन भेजले बिया ऊ। इनविटेशन व्हाट्सएप पे? हाँ। एगो काम करा बेटी, ऐसे एगो फोटो ला। काहे पापा? अरे पहले ला ता फिर बताओ तनी। अच्छा इल्बा, एकरा शादी के दिन लड़की के भेज दिया, चाहता ग्राफिक्स भी कर सकेलू एकरा पे। का पापा रवा भी ना। वो कहा ना बेटा, इनविटेशन अगर व्हाट्सएप पे भेजले बिया तो आशीर्वाद भी तो व्हाट्सएप पे भेज सके नहीं ना। उनका खाना के खर्चा बची और हमने के जाए के खर्चा बची। अरे व्हाट्सएप के ऐसी के तैसी। तोरा पापा के आजकल ये सब बहुत सोच रहल बा। जरा वासु के तो फोन लगावा। हाँ दादी बोली। प्रिया के शादी में सोना खरीद के कुछ बना के दे दो। अरे दादी, दोस्तन के बीच फॉर्मेलिटीज ना हो खेला। फॉर्मेलिटीज ना बेटा, परंपरा। हमनी के चीज ना याद दे रहल बानी। कल जब वो अपन शादी याद करी, हमनी के याद करी, तो ओकरा के हमनी के दिल चीज भी याद आई।
सही कहा तारू दादी, लेकिन दिन बदल गइल बा। दिन बदल सकेला लेकिन समझ गए नहीं। दिन बदल जाए लेकिन परंपरा ना बदले के चाहिए, यह ना। ओके माय डार्लिंग, ले ले। ओके ए सुन सुन सुन, तोरा ना पता चली, अगर तोरा दोस्तन में कोनो लड़की बिया तो ओकरा के लेके जा। ठीक बा। हमरा के कॉफी शॉप तक ड्रॉप कर देबा प्लीज। ओके। थैंक्स। इट्स ओके। श्री, हमरा के शाम के तहार 2 घंटा उधार चाहिए। का वक्त उधार चाहिए? या सब पैसा उधार मांगेला, तू वक्त उधार मांग रहल बाड़ा। तहार वक्त तहार बा, हमरा के देबू त उधार पे ही होई ना। नाइस कॉन्सेप्ट। तो कौन सा वक्त उधार चाहिए? 5 बजे। डन। Hi everyone. So Priya and I are throwing bachelor's party today. पार्टी सॉलिड होके के चाहिए। एक रात अब प्रियंका एक मिनट, तू बैचलर बाड़ू, हमहू बैचलर बानी, शाम के फंक्शन में कपल डांस कर जाओ का? हमनी दोनों की ही शादी हो चुकल बा। बतावा बैचलर कैसे भाई नहीं? तोहार पति यूएस में बाड़न तो तू बैचलर, हमार पत्नी बेंगलुरु में बाड़ी तो हम बैचलर। अब दोनों मिलके डांस कर जाए तो शांति तोहार अशांति होगी। तर वाइफ की बता दी डांस के बारे में। भैया वो दिखाई। ये दिखाई? इनकरा देख के तो लगा था कि सबके सब अच्छा बा। देखने पे यह लगेला, पहने पे समझ में आवेला। सही बा, एक बार और देखो। हाँ और घूमा ना, बताओ तानी। बहुत अच्छा बा। यो अच्छा बा। हेलो प्रिया, तारा कुछ फोटो भेजले बानी, कौन पसंद बा बतावा। हे, इस सब के का जरूरत बा? देखा दादी माँ के ऑर्डर बा, ये बतावा पसंद कौन बा। ओके ओके। गिफ्ट तो सरप्राइज के तौर पर दिल जाला ना। हमनी के पसंद के दिहल जाए तो सरप्राइज, उनके पसंद के दिहल जाए तो सेटिस्फैक्शन। सरप्राइज से सेटिस्फैक्शन ज्यादा अच्छा बा। चलो